संगवारी हो। अपन मन हे तेखर सेती देखत हे भैया। आओ। बहुत दुख भरी कहानी संगवारी हो, मन अउ खेत जाही त तुमन तो एक बार कमा लो। एक नंबर कमेंट करे संगवारी हो। अउ ये हे नेहा, वहा दे हमन चना आने हन, तेला खावत हन, तोर संगवारी आवत, तोर संग। सुप्रभात से जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत है सचिन वर्मा ब्लॉग चैनल में। उम्मीद करथों संगवारी हो, आप मन सब मस्त हो, स्वस्थ हो। त संगवारी हो, हमन कोठार डहर के आए के दरवाजा में देख सकथो, अभी सुबह टाइम है संगवारी हो, 7 बजत हवे। आप मन देख सकथो बाहर पार के नजारा है, देख सकथो बादर कतना मस्त साफ है संगवारी हो। अउ ये डहर माँ गोबर थोपत हवे। खेत जाबो ना हो? मामा फोन लगाए रहिस, हैं? ओ भात धर के जावत हे कहत रहिस। नहीं जानो। नहीं जानो, फोन लगाहूँ। अउ मही लेग जहूँ कहत रहिस। मही, मही। संगवारी हो, नानी हा बिच्चन गोबर उबर थोप के गिस हे। अउ संगवारी हो, आवाज ह ठीक से नहीं सुनात होही, काबर कि कल से नवरात्रि चालू हो गए संगवारी हो, तेखर सेती आवाज ह ठीक ठाक से नहीं सुनावत होही। बाकी चारों मुड़ा हमर गांव में आइहा रेडिया बाजत हे संगवारी हो। अउ देख सकथो बाहर बाहर के नजारा, अभी सुबह के टाइम है संगवारी हो, कतना मस्त सूर्य देव उगे हवे। देख सकथो पेड़ के पास उधर से आवत संगवारी हो। अउ संगवारी हो, अभी जाबो अपन मन हा खेत गहूं बर लुए बर, काली जुवार के ब्लॉग में देखे हो आप मन हा। अउ नौ चना आने रहेन ते वाले, त संगवारी हो, अभी जाबो अपन मन खेत, ओकर बाद गहूं वहूं लानबो, त ब्लॉग में बने रहो संगवारी हो आगे तक। त संगवारी हो, हमन पहुंच गए हबन खेत, देख सकथो ये हमर खेत जाए के रद्दा हरे। अउ ये साइड अबे तन्नू बहिनी देख सकथो पानी ला धर के रेंगत हबे। अउ वहा दे हबे संगवारी हो नानी हमर, देख सकथो आगू आगू रेंगत हबे। अउ नाना घलो आज संगवारी हो, ओह साइकिल में आवत, तेखर सेती पछुआ गे हबे। अउ अभी हमन जावत हन संगवारी हो खेत, इही साइड से जाथे संगवारी हो हमर खेत। संगवारी हो, तन्नू बहिनी के डांड़ टूट गे हबे, देख ला ना। हैं? खून हो गे कहा संगवारी हो, तन्नू के डांड़ टूट गे हबे। ओ दे, ओ दे, देख ला। ए दे। ओ दे, दतली हो गे संगवारी हो, भोबली, तन्नू हा। संगवारी हो, हमन आ गए खेत से घर, देख सकथो, काबर कि गहूं कच्चा रहिस संगवारी हो, तेकर सेती हमला फिर से आए ला पड़ गे। देख सकथो, एक एक कन लूट रहे हैं संगवारी हो, ते इल धर के आवत हन। अउ नानी ह धनिया निमेरे बर बइठ गे हवे। अब फेर एक आध दिन जाबो संगवारी हो, वो गहूं ला लुए बर, सुखा जही त सोमवार या मंगलवार के जाबो। अउ संगवारी, आज के 1 बज गे, देख सकथो कतना चकचक ले घाम करे हे। आज बादर नहीं ढाके संगवारी हो, होरा खावा संगवारी हो। अउ ए डहर माँ मन हा आहा घाम में चाउर निमेरत हबे। कैसे तन्नो? तन्नो? त आप मन ला कैसे लगा चाउर निमेर के? बढ़िया लगा। अउ माँ, कीरा हो गए? नकली चावल हे का माँ? हैं? तब पूरा नकली आथे, बिकट कर। प्लास्टिक के थे। प्लास्टिक के। तब अतना कर निमेर रहे संगवारी हो, ओ बाल्टी के घलो निमेर रहे का? ओहू निमेर रहे, अउ ये मन बचे दे। अउ ए डहर त नेहा वहाँ देख सकथो, मोबाइल कोचकत खेत ले आके। काला? इंस्टाग्राम में देखा था। बड़ी। मोर हाथ गोड़ ला ले संगवारी हो नेहा। अउ खेत जाओ संगवारी हो, अभी नहा खोर के। दिखाने हैं कंधे। नहीं, नहीं। अउ काय बर जाओ खेत? अउ संगवारी हो, ए डहर नाना ह टोरे हबे तुमा बेचे बर, देख सकथो, फरे रिहिसे बे। अउ ए फोटो खिंचवाहूं कि बैठे हबे, मोर हॉटस्पॉट ला ले हे। त ते मोर नेट ला सिरवा दे, कुछ तूने। तब काबर मोर सिम रिहिस ना। त तोर सिम रिहिस त कैसे नेट ला सिरवा दे? त कैसे नहीं सिरवाबो? जय जोहार। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं भी नहाए जात हो। ए डहर संगवारी हो, देख सकथो नाना ह राहेर टोर के आए हे, तेला वहाँ तन्नू ह एकदम उत्सव से खावत हे अउ नहाए खोरे नइ हे। फुसियाही नहाए राहेर खाथस। पहली नहा खोर ले रे देख। बे। अउ देख सकथो संगवारी हो, एकदम नीस नीस के खावत हे नेहा, ऐ तन्नू ह, अउ संगवारी हो, ए डहर ले आवत हे हमर देविका बहिनी, जो कि अभी खेत गे रहिस संगवारी हो। अउ जाही खेत। मोरे ब्लॉग ला देखा संगवारी हो, देख सकथो ए दे। रुक ना रे, मैं तो यहाँ डर रे। बैक कर रो फट ले, मोरे ब्लॉग कहाँ हे, दिखत नइ हे कुछ। हो देख सकथो, इकरे फोटो डलाए हे संगवारी हो। अउ ये देख सकथो, अहू मोरेच ब्लॉग ला देखा संगवारी हो। अपन मन हे देखा से देखत हे भैया। हाव। बहुत दुख भरी कहानी संगवारी हो, मन अउ खेत जाही त तुमन तो एक बार कमा लो। मैं एक नंबर कमेंट करे संगवारी हो। कोन हे भाई? राधे वर्मा कमेंट करे, बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद ब्रो। कमेंट करे तेखर बर, अइसने मया दुलार बनाए रखू संगवारी हो। काला? संगवारी हो, संगवारी हो, देविका कुछ कहना चाहत आप मन से। कमेंट करे हे तेखर बर धन्यवाद। मोर अतना तारीफ मोला एकदम अच्छा लगथे। अभी खेत जाबे का घाम में? ललिया दूँ मैं तैसे लगा। साला तेरे बोरा नहीं लगा लो, ये बस लगा। बोरा नहीं लगा लो। हाँ, संगवारी हो, ए डहर पूरा मेकअप क्वीन देख सकथो, खेत जावत तभो अतना, इतना पाउडर क्रीम लगावत हे नहीं। पूरा पूरा झन। ये देख सकथो हमर दुर्लभ कश्यप भाई। अब बीचे संगवारी हो, बीच में ना, ये बीच में, बीच में, ये बीच में दुर्लभ कश्यप वाले टीका लगाए रहिस हे। अउ बताओ, के बजे आहू त नेहा? खेत ले? त अउ दोनों झन गऊ। अभी रोजी कतना चलत? मैं काबर मान? काबर मान? मारो को मान दे। मैं ब्लॉग भर बनाता हूँ। नॉट। नहीं, मैं काबर बाहर हूँ? तुम ना बाहर हो। अउ संगवारी हो, ये मूर्ति ह 5-6 साल पुराना हरे, जो कि हमन ह पहली सूरत जात रहेन, त किंचे लाने रहो संगवारी हो। मैं आने हैं। ओ, यहाँ के आयुष के बर्थडे होइस हे, हाँ। तो ओकर गिफ्ट हम रहिस हो। ये आज तो मैं ही दे रहा हूँ, तो ऐसे लगता है। नहीं दे रहे, ये दे रही से, काय झूठ मैं दे रहे हैं। आयुष के बर्थडे में और एक्चुअली इसे झोपड़ा मत तो बने रही से, हमारे दुर्लभ कश्यप। मैं बताऊं? दुर्लभ कश्यप। ओम लाइट रही संगवारी हो, एक ठो अतना जड़ी से कांच में बंधाए रही से, वो कांच टूट गया, वही भर हवे। अब कहाँ है ओमन फूटे ती मन? अब कौन आने रही? ते हैं। मैं आने रहे। हाँ, कहाँ लाने रहे? ओ मंदिर ला शहर ले आने रहो। कतेला? वही वाले। वो मंदिर ला? ता? हाँ। मैं ही लाने रहे। फूट के वो बेचारा कता पता नहीं। नान चिन में आने रहो ओला। और बाकी वो मंदिर तो फूट के संगवारी हो, बहुत मस्त रहिस हे, देख सकथो। अहू नहा खोर के आहे अभी से। ए दे तेल ला हेरत हबे। इस, इस, इस। एकदम संगवारी हो, इसने कमेंट कर तो एकदम दिल ला छू देथे। हाँ, अउ फट फट संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब अउ वीडियो लाइक करे करो, हमला मस्त लगथे यार। अउ कमेंट में बताओ संगवारी हो के वीडियो कैसे लगे। अच्छा लगे। अउ संगवारी हो, इसने मया दुलार बनात रहू अउ आगे चल के बहुत मस्त हमन हा आप मन ला ब्लॉग वीडियो देते रहिबो। इसने मया दुलार बनात रहू। कौन है पागल हो गया? ए टूरा कोनो बड़े बार दिन ना, ते टूरी चाका में ऐसे ऐसे करता हूँ, हाँ, करता हूँ, ऐसे चीज। अउ दबिका नेहा, सुन ना, नाना हा, ये दइहा टोरे, राहर टोले, त तुमन खेत ले आओ, तू सनहू का। काबर? हमर नोहे। संगवारी हो, अभी कोकरो किसान मन के धान अउ गहूं अउ चना मन ह अभी लुवाए पुराए नइ हे, अउ छेल्ला हो गए हमर गांव डहर। पूरा। ओ राहेर ला बनाबे ना, तमाम आल रे। बीजा बर रखे हुए। त ये देख सकथो संगवारी हो, इमन ह एकदम तैयार हो गए खेत जाए बर एकदम। हैं? तहूँ जात हस। काबर? अब ये तैयार नहीं हुए संगवारी हो, इसने जाही सूखा। अउ ये नेहा वहा दे, हमन चना आने हन, तेला खावत हन, तोर संगवारी आवत, तोर संग। तब ओतनी कन आने रहे। ए, मोर चाची हरे। एकरे में जावत हे बे। तुम्हारे फोन आते मेरे जैसे कि मैं और लगा। एकरे में जावत संगवारी। लइका मन जावत हबे खेत। अभी ठाड़ मझनी मझन में डहरल कहे चकचक ले घाम हे। अउ वो देख सकथो। वो तहूँ खेत जात हस? मैं नहीं जाऊँ, घाम हे दादा। मैं ब्लॉग बनाऊँ। तो झारे ब्लॉग चला खेत रे। त अभी नहीं जाऊँ ना, ओ जुवार कते त मैं चल देतो। चल के एक नंबर लगथे। त मैं ओ जुवार चल देतो ना। वो जो अभी चल देता रे, अभी सही अभी नहीं जाऊँ घाम में। संगवारी हो, फिर से ना देख सकथो, बादर ह ढांकत हबे, अभी अंधियार दे, धुंधली छा गे थोड़ा बहुत। अउ पानी गिर जी त कैसे करू तुम? पानी गिरे मन कापड़ ओढ़ के मुश्किल हो। वाह, आजकल कोन कोन मन कापड़ ले? अउ ए दे संगवारी हो, दिवाली बने, यही बनाए नहीं हैं? ए दे दिवाली बर ही बनाए संगवारी हो, हैप्पी दिवाली दिया ला। अउ फूल उल घलो हबे, अउ देख सकथो ए दे। अउ ई मन जावत हबे खेत। का दुख ला बताबे का? अउ संगवारी हो, ओ डहर आवत हबे नेहा बहिनी खेत जाए बर। मोबाइल एक ट्राई मारे बर। केटीएम, फुल केटीएम भैया। तो संगवारी हो। बेसहारा। का बोलना चाहत हस, बता ता। मैं कुछ नहीं बोलना चाहत, गर्मी के मारे पसीना छूटत हे। अउ पूरा तो तुमन के जावत हो। अउ संगवारी हो जे देखबो। काय होथे? एक नंबर। एक नंबर। नीलू, का पेपर? का पेपर? अरसास। अरसास। यस, मैं वीडियो बनाऊंगी। ते घर में हस रे, हमन जाबो खेत। वो जुवार किती त चल दे तो भाई, हमन खेत जावत रे। महू बताओ ना। संगवारी हो, छोटी धर के आवत हे जूता, न्यू जूता। अरे संगवारी हो, बहुत दिन पुराने, 5-6 साल हो गया। त स्कूल के जूता खटाथे ना, बेकार नहीं होय, फट ले। हाथ कैसे हो गए? नीचे डहर से हो गए। नहीं, रेंगे बर बने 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 के ना। ए, वाले। त संगवारी हो, नेहा मन जावत हबे खेत। कैसे नेहा? संगवारी हो, नेहा मन जावत हबे खेत। अउ संगवारी हो, अभी बादर थोड़ा अउ घाम उग गे संगवारी हो, एदे चकचक ले अउ ए डहर हबे दुर्लभ कश्यप भाई। अउ इही मौका म संगवारी हो, आज के ब्लॉग ला हमन ह खत्म करत हन। काली आप मन ला फिर से एक न्यू ब्लॉग देखे बर मिलही संगवारी हो। आज के ब्लॉग ला यहीं में खत्म करत हन संगवारी हो।